मेनू और ईरोरिन एंग्है तरती और ओंघोन इशुशा है। धर्मेस गही कोहाँ चोन्हा तुले इन्ना नाम और ओंघोन धर्मेस गही कत्थन सिखरआ गे बरआ ओंगदत। बरा नाम इन्ना धर्मेस गही कत्थन सिखरना ती मुन्दबी की धर्मेस गुसन गोहरारओत। अना एंग्है चोन्हन ती निंदका मेर्ख़ा नू रऊ सवंग उयु धर्मे बाबा होय। और ओंघोन निंग्है छमे बरदम दरा निंगुस्तेक एम बिनती नन्दम, एम पापी आलम एम्है ओर्मर ही पापन निंग्है ख़ेंसो ती नोड़ा मोझा दरा एमन पवित्र कमआ, और नीन इकला होआ बरए अउला एम निंग्है संगे मेसरा ओंगोम। इन्ना ओर्मा मेनू ईरोर गेन बिनती नन्दन, हरेक आलर संगे मना, हरेक आलर ही बीमारी, तकलीफ अबोन नीन दूर नना प्रभु, आर ही समस्या अबोन नीन दूर नना। इन्ना ता कत्थन सिखरआ गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि एम निंग्है कत्थन सिखरआ ओंगोम। ई खातिर निंग्है ख़ेक्खा नू सुप्रदम, नीन एम्है संगे मना, दरा निंग्है कत्थन सिखरआ गे एमा गे सवंग चिआ, एंग्है संगे मना प्रभु। ई समय नू एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सुप्रते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेदम मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू गन्नर चिआ। आमीन। केरा हफ्ता नाम सिखरकचकत जे कि बाइबल गही दृष्टिकोण ती जे कि नाम ईरकचकत। इन्ना जो कि नाम सिखरोत, इन्ना जो है 13 पाठ हिके, और इन्ना ता पाठ नू जो है शीर्षक नू चिकचकर ई जे कि न्याय गही प्रक्रिया गही बारे नाम सिखरोत। न्याय, किस तरह से जो न्याय मनो, किस तरह से जे न्याय मना लगी, ई कत्था ती नाम सिखरआ गे इन्ना नाम कोशिश ननोत। दूसरा कुरिन्थी किताब 5 की 10 नू जे के टूड़का रई धर्मेस गही कत्था ई लेखा बई। एन्देर ना का अवसर ई जमर गे अन्ती यीशुस की सामने न्याय आसन नू जो है खुलरकी रई, खुलरओ कालो, और हरेक आलर ही जो है अपन अपन भला बुरा काम जे कि देह के जरिए नंजकनर आर गही न्याय मनतारो। इस तरह से जो है नाम पढ़आ ओंगदत। बाइबल जो है नमन तिंगी का जो है न्याय जो है वास्तविक हिके, और धर्मेस अन्ती ई दुनिया गही संसार गही जो है आस न्याय ननोस। पच्चा नियम और पुना नियम नू जो दोनों पदस्थ नू जो है बहुत सारे पदस्थल जो तिंकर ई का जो न्याय मनो, इस तरह से जो है न्याय बरने वाला, इस तरह से धर्मेस हेद्दे अन्ती पूरा ज्ञान रई, जे कि नम्है नलख नन्दत, और धर्मेस इदिन भी अख़दस का आगे एन्देर मनो, धर्मेस इदिन भी अख़दस का नाम नम्है जिया नू एन्दरा सोचदत, जिया ती नाम एन्दरा सोचदत, आ कत्थन भी जो है धर्मेस अख़दस। इस तरह से जो है न्याय जो है वास्तविक हिके, और इस तरह से जो है धर्मेस ते न्याय ननुरदस जो है, और जे कि नाम एरदत का न्याय जे कि मेर्ख़ा नू भी जो है लड़ाई मनी और लूसीफर जो है ई पृथ्वी नू अन्ती टिड़तर। इस तरह से जो है इस कत्था नू जो है इन्ना नाम बहुत सारे नाम सिखरोत जो कि अंतिम न्याय जे कि बहुत सारे आलर गे जो निंदा की कारण हिके, और ये जो है न्याय एक न्याय जो है मन्ना जरूरी ई। यह जो है धर्मी आलर भी जो है अन्ती शामिल मन्नर। वास्तव नू जो है दानियल की पुस्तक नू भी नाम पढ़आ ओंगदत, दानियल की 7 की 22, इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। इस तरह से जो है न्याय मन्नर, ई न्याय जो है तीन धाप नू, यीशुस गही बरना गही पहले न्याय, अदगी बाद नू नाम एरदत का मेर्ख़ा नू धर्मी आलर 1000 वर्ष रओर असन न्याय, और जो है मेर्ख़ा ती ईस धर्मी आलर ती ख़ेख़ेल नू बरओर आ बारी भी न्याय। इस तरह से जो है नाम एरदत। न्याय गही बारे नाम जब चिंतन मनन नन्दत तो जो है नमा गे ध्यान चिअना रई कि जो है, अनुग्रह ती अन्ती नाम बछरदत। यशायाह 55:1, पहला इफिसी किताब 2:8 ती 10, अन्ती विश्वास की द्वारा अन्ती धर्मी ठहराना, इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। हरेक आलर अन्ती व्यक्तिगत तौर ती जो है अपन न्याय गही जो है जिम्मेवार खुद हिकनर। धर्मेस जो है अन्याय मा नन्दस, धर्मेस जो है, धर्मेस गही जो है अंत नू जो है न्याय गही समय नू जो है धर्मेस ही नमा गे स्वीकार नन्ना या तो स्वीकार नन्ना गही निर्णय नाम नन्दत या तो आसिन जो है अस्वीकार नन्दत। ई निर्णय जो है नाम नन्दत। ईद जो है नमा गे जो है न्याय आसन नू जब खड़ा मनदत तो जो है नम्है मइय्याँ निर्भर ननी का नाम धर्मेसिन, यीशुसिन नाम ग्रहण नन्दत या मा नन्दत। इस तरह से जो है नम्है अंतिम समय नू जो है नम्है पसंद जो कि नाम अस्वीकार नन्दत या मा नन्दत या निर्भर ननी। इस तरह से जो है नम्है नलख जे कि नाम नन्दत, आद जो है नम्है आ न्याय नू जो है नाम एका पक्ष नू मना ओंगदत, ई जो निर्भर ननी, ई लेखा जो है नाम एरा ओंगदत। यीशुस गही बरना गही पूर्व न्याय, ई बारे नू जो है नाम एरदत जे कि दानिय्येल गही किताब 7 अध्याय अदी 9 ती 14 नू नाम पढ़दत तो जो है अइय्या ई लेखा टूड़का रई। धर्मेस गही किताब अध्याय 7 अदी 9 ती 14 नू ई लेखा धर्मेस गही कत्था लिखचका रई। इसन बई का दानिय्येलस जो है बअदस का एंग्है एरते अरते एन्द्रन एरदन का सिंहासन उइतरा और जो है अंत नू जो है पुरखस अइय्या उक्कियस और जो है आस गही वस्त्र, आस गही जो है कपड़ा जो रहचा, आद जो है बरफ लेखा सफेद रहचा और सिर कुक्कु ता चुट्टी अन्ती निर्मल और लेखा रहचा। इस तरह से जो है अइय्या जे नाम एरदत और जो है आस जो है आस गे एन्ने प्रभु ता मालिकना हक चितरा कि जो है जाति जाति आलर ही, भिन्न भिन्न भाषा बओ आलर ही सब आस गे अधीन और जो है आस गे प्रभु ता अन्ती सदा अटल रई। इस तरह से जो है दानिय्येलस अन्ती दर्शन एरदस। आस जो है इस तरह से न्याय नू जो है आप यीशुस गही बरना ती पूर्व न्याय नू नाम एरदत। मत्ती गही 22:1 ती 14 नू भी नाम जब पढ़ओत तो जो है अइय्या भी एरा ओंगदत का मत्ती की किताब गही 22 अध्याय नू नाम एरदत का जे कि नया नियम नू भी जो है प्रमाण नंजका रई। नया नियम ती जो है नाम पढ़अत विवाह बेंजा गही भोज नू नाम एरदत का जो है अइय्या ओन्टे दृष्टांत के रूप नू जो है मेर्ख़ा राजी के बारे जो है वर्णन नंजका रई कि जे कि इस तरह से जो है असन नाम एरदत, जे कि कुछ आलर गा विवाह भोज नू जो है प्रवेश नना पोलनर और बाहरे रही कानर और जे कि और जब राजस अन्ती मेख़रका आलर हेद्दे जास बरदस तो जो है असन नाम एरदत नीन बअदस का बेंजा गही किचरी एन्देर नमा अतकादय एन्ने बअर किर्री। आस सवाल नन्दस, आस गही जवाब जो है बंद मनी काली। ई लेखा जो है नाम एरदत का इन्ना यीशुस गही बरना ती पहले न्याय प्रकाशित वाक्य 11:1 गही 18-19 नू भी नाम पढ़आ ओंगदत। इस तरह से जो है यीशुस गही बरना गही पहले जो कि न्यायिक जांच पड़ताल गही न्याय मनी, इस तरह से नाम इसन ख़क्खदत। एरदत का आलर ही, हरेक आलर ही न्याय मनो, धर्मी आलर भी न्याय मनो, पापी आलर गे भी न्याय मनो। इस तरह से जो है न्याय आसन नू अन्ती जो है जमर गे बरना रई। इस तरह से जो है मत्ती 22 गही 1 ती 14 नू, बेंजा गही पहले और बेंजा गही बाद नू भी जो है, तम पैहर रअनर आर गही हूँ जांच मनी। इस तरह से जो है, प्रकाशित वाक्य की किताब इस पूर्व यीशुस गही बरना गही जांच पड़ताल गही न्याय नाम एरा ओंगदत प्रकाशित वाक्य 11:1 नू। इस तरह से जो है, इसन नाम एरदत। और आगे नाम एरदत का 1000 वर्ष गही न्याय। अब नाम एरदत का न्याय जांच पड़ताल गही न्याय मनी और जांच पड़ताल गही न्याय जब मनी तो जो है यीशुस गही बरदस, यीशुस गही बरचका अपन आलारिन अन्ती नाम पढ़दत का यीशुस नू नेकेचकानर आर अन्ती कबर ती उज्जा केरी यीशुस संगे मेर्ख़ा नू हवा नू मिलरनर और जितने उज्जो आलर रअनर आर अन्ती बदलरअर की हवा नू मिलरनर और आर अन्ती मेर्ख़ा राजी नू कालनर और मेर्ख़ा राजी नू अन्ती 1000 वर्ष असन न्याय ननोर बई। तो जो है इसन नाम एरदत का यीशुस गही बरना गही पूर्व न्याय नू नाम एरदत का अइय्या जो है स्वर्गदूत आलर शामिल रअनर आ न्याय नू, लेकिन जो है आलर अइय्या शामिल मा ख़क्खदत, लेकिन जो है नाम एरदत का जो है 1000 वर्ष कालोर तो जो है असन जो है न्याय ननोर बातार इता असन एन्देर न्याय ननोर असन जो है धर्मेस अन्ती आलारिन स्पष्टीकरण चिआ बेद्दस का जो प्रमाणित नना बेद्दस, जे कि नाम पहला जो पहला संतार जो है उज्जा चोअर की जैसे नाम पढ़दत, पहला थिस्सलुनी 4:16-17, दूसरा जो है, सभी संतर अन्ती मेर्ख़ा राजी यरूशलेम नू कानर, यूहन्ना 14:1-3 नू भी नाम पढ़दत। तो इस तरह से जो है असन न्याय ननोर, यानी कि जो है धर्मेस के सामने स्पष्ट रूप से हरेक शंका बुन जो है धर्मेस अन्ती आलारिन, आलर हेद्दे अन्ती दूर ननर, दुनिया नू अन्ती जे भी विद्रोही आलर रअनर आ शंका बुन जो है दूर ननर की आर ही समय, जे कि पहले न्याय धर्मेस संगे जो है स्वर्ग शांत मंजकी चा अइय्या फिर से जो है जांच ननर तो जो प्रमाणित मनो कालो का जो है अबड़र अन्ती ओहे मृत्यु दंड गही जोग हिकनर। इस तरह से जो है असन नाम एरा ओंगोत। इस तरह से जो है ई जांच पड़ताल गही न्याय जो कि 22 अक्टूबर 1844 नू नाम ती जो है शुरू मनी, जे कि दानिय्येल गही किताब 7 गही 9 गही 10 नू नाम पढ़आ ओंगदस। सिंहासन नू जो है यीशुस ओक्कदस और जो है आस जो है न्याय शुरू मनी। इन्ना नमा गे जो है इन्ना सावधान रई का नाम भी जो है न्याय आसन नू धर्मेस हेद्दे नम्है नामे मेख़तरओ आ बारी अन्ती नाम जो है धर्मेस संगे, नाम जो है आस संगे मना ओंगदत निकान। ई खातिर अन्ती नम्है फैसला, नाम जो सिखकत नम्है फैसला जो है कि नम्है संगे मन्ना चाहिए, जो कि यीशुस नू स्वीकार नन्ना चाहिए। इस लेखा जो है नम्है न्याय जो कि 22 अक्टूबर 1844 ती शुरू मंजकी रई, ई जो है जांच पड़ताल गही न्याय, ई न्याय पूरा मनो और धर्मेस और यीशुस अन्ती धर्मी आलारिन होआ बरओस, एका बारी मेर्ख़ा राजी नू नाम कादत, आस आबे की अन्ती, असन अन्ती, जे कि 1000 वर्ष गही न्याय शुरू मनी। इसके बाद नाम एरदत का विशेष रूप से जो है धर्मेस गही जो है विशेष न्याय इस तरह से जो है नाम एरदत। विशेष न्याय जो है एक दंड गही न्याय हिके। इस तरह से 1000 वर्ष नू अन्ती हरेक धर्मी आलर, हरेक आलर गही जो है जाँच और हूँ जो है एकदम सभी शंका, जमा शंका बुन जो है दूर ननोर। इबड़र एन्देर कारण ती अन्ती मा बरचर एन्ने केरके तो जो है विशेष असन जो है धर्मी आलर भी जो है न्याय नू शामिल मनोर। इन्ना नाम कोर्ट कचहरी नू भी एरदत, जब आलर ही दोषीदार न्यायाधीश अपन ती आसिन जो है दोषीदार ठहरआ पोलदस, जब तक कि गवाह मा प्रमाण चिअनर का ईस जो है दोष गही भागी हिकदस एन्ने बअर की रई। तो मेर्ख़ा नू अन्ती धर्मी आलर अन्ती एरोर और जो है गवाह चिओर असन भी जो जाँच, असन भी जो है न्याय मनो। इस तरह से जो है विशेष करके न्याय जो है आलर गही जो इतिहास नू जो है धर्मेस गही सामने अंतिम मा बदलरना वाला दंड गही न्याय नाम इसन ख़क्खरा। उदाहरण के लिए जो नाम एरा ओंगदत, जे कि शैतान और जो है विद्रोही, जे कि मेर्ख़ा दूत अन्ती, मेर्ख़ा ती अन्ती आरिन धर्मेस अन्ती ओथरदस चिदस। इस तरह से जो न्याय नाम एरदत प्रकाश 12:7 गही 20 नू और नाम उत्पत्ति की किताब नू एरदत का जो है 6 अध्याय नू जे कि धर्मेस अन्ती न्याय नन्दस और जो जल प्रलय गही द्वारा, अम्मो गही द्वारा अन्ती दुनिया बुन नास नन्दस और जो है सदोम अमोरा बुन जो है चिच गही द्वारा नास नन्दस। इस तरह से जो है मिस्र देश नू अन्ती पहला उठा बुन नास नन्दस। इस तरह से जो है धर्मेस गही न्याय नाम एरा ओंगदत। इस तरह से जो है धर्मेस गही भलाई और सहनशीलता आर गही आलर गही प्रजा गही अति धीरज और दया, और जो है धर्मेस गही पापी आलारिन दंड चिअना ती अन्ती मा रोकओ। इस तरह से जो है आवश्यकता की जो है आज्ञाकारी नमा गे मन्ना रई। नाम एरदत का धर्मेस गही अनुग्रह और दया जो कि पापी आलारिन अन्ती दंड चिअना ती आद मा रोकओ, नाम इतिहास नू एरदत। इदिगे अन्ती आन आज्ञाकारी, आज्ञा मा मनओर गे अन्ती धर्मेस अन्ती इन्ना दंड चिओस, जैसे इस तरह से नाम एरदत जो कि एन्देर ना धर्मेस अन्ती महान बलिदान अपन ख़द्दसिन तैयार करी, यीशुस अन्ती अपन बलिदान ननर करी, इन्ना नमन बछाबआ चाहदस, जे कि इन्ना नमा गे अदिन नमा गे स्वीकार नना रई। यदि नाम मा स्वीकार नन्दत तो जो है धर्मेस जो है न्याय आसन नू जाके नाम अदी पापी ठहरदत तो जो है नाम जो है दोषीदार मनर करी नास मन्ना गही जो है धर्मेस गही न्याय रई। इत्तुक जो है ईद जो है परिवर्तन मना पोल्ली। इदिगे अन्ती इन्ना नमा गे यीशुसिन स्वीकार नना रई। दूसरा खेअना इस तरह से जो है मानव इतिहास नू अंतिम समय नू जो है नाम एरदत का जो है अंतिम समय नू नाम जे कि दूसरी जी उठना मनो शैतान और जो है आलर दूसरा उज्जा चोअर केरन्ती आबे की नाम एरदत का मेर्ख़ा ती धर्मी आलर यरूशलेम ई ख़ेख़ेल नू इत्ती और आबे की अन्ती शैतान और जितना भी पापी आलर केचकानर आ बारी उज्जा चोअर करी एरनर का यरूशलेम जे कि अइय्या धर्मी आलर रअनर आबे की अन्ती महान विवाद की जो है अंतिम क्षण नू नाम अख़दत अंतिम लड़ाई मन्ना गही तो जो है आ समय नू अन्ती जमर स्वीकार ननोर का निंग्है डहरे धरम सच्चा हेके। संत आलर गही राजा और शैतान खुद अपने शैतान अन्ती खुद अन्ती स्वीकार ननो का जो है आ न्याय जो है धर्मेस की सही हिके। इस तरह से इजी होइट लिखी। तो जो है आ समय नू अन्ती पापी शैतान स्वीकार ननो का गुनाह स्वीकार ननो। इस तरह से जो है और आ समय नू अन्ती शैतान और जो है दुष्ट आलर अंतिम विनाश नू पड़ारओर और अशांत जो है आलर अन्ती अंतिम दूसरी मृत्यु, जे कि नरक गही मृत्यु खेअना मनो और सदा गे अन्ती अबड़र अन्ती नास मनोर कालोर। ई लेखा जो है नाम इन्ना सिखरआ ओंगदत का धर्मेस गही न्याय इन्ना 22 अक्टूबर 1844 ती शुरू मंजकी रई। जांच पड़ताल गही न्याय मना लगी। इन्ना नमा गे उचित जो है निर्णय होना रई के यीशुस नम्है उद्धारकर्ता हिकदस, यीशुसिन इन्ना स्वीकार ननोत, ताकि धर्मेस गही न्याय गही सामने नाम, जे कि आ मलमुझना राजिन ख़क्खा ओंगोत। केचका ख़ोख़ा नाम नमा गे जो है एन्दरा हूँ मल्ला, जे उज्जते उज्जते जे ननोत अत्तुकिम जो है नमा गे जो है मलमुझना उज्जनान ख़क्खना गही या तो मलमुझना मृत्यु नाम ख़क्खा गे निर्णय इन्ना नाम होआ ओंगदत। न्याय इन्ना शुरू रई। न्याय जो है तीन धाप नू मनी, जो है जांच पड़ताल गही न्याय इन्ना मना लगी। मेर्ख़ा कालो तो जो मेर्ख़ा नू जो है पापी आलर गही बारे हरेक शंका बुन जो है नाम दूर ननोत। और मेर्ख़ा ती यरूशलेम बरओ आबा की अन्ती हरेक आलर धर्मेसिन जो पापी आलर भी जो है कि धर्मेसिन न्याय हिकदस, इदिन जो शैतान भी अच्छी तरह से स्वीकार ननो। आबा की अन्ती दूसरा मृत्यु आबा की गा समय मारओ, जे कि आबा की अन्ती आ यरूशलेम अबुन जीतआ गे शैतान अबरी कोशिश ननो, लेकिन आबा की अन्ती मेर्ख़ा ती चिच्ची और आग और गंधस खतरो और पापी आलर अन्ती और शैतान अन्ती ओलर किरी, दूसरा खेअना मनो और सदा गे अन्ती आ खेअना मनो, आद अन्ती सदा गे अंत मनो कालो। एंग्है अयंग बंग भाई बहिनर बगरो, आ सदा खेअना ती बछरआ गे इन्ना नमा गे यीशुस हेद्दे बरना रई, ताकि यीशुस नमा गे मलमुझना उज्जनान चिओस। इन्ना ओर्मर गे यीशुस धर्मेस अन्ती पवित्र आत्मा चिदस नेकअन, ताकि नाम मलमुझना राजी गही भागी मना ओंगोत। ई खातिर बरा औरंग हूँ नाम धर्मेस गही ख़ेक्खा नू सपड़ते हुए बिनती ननोत। मेर्ख़ा नू रऊ सवंग उयु धर्मे बाबा होय, इन्ना एम औरंग हूँ निंग्है छमे बरदम, गोहरारदम। इन्ना एम पापी आलम, एम्है ओर्मर ही पापा नीन छमा नना, इन्ना एम्हा गे नेम्हा बोल तसिन चिआ का एम निंगन ग्रहण नना गे निर्णय नना ओंगोम, शरीर ती और एकना ती कत्था बर्ता हरेक चीज ती निंगन स्वीकार नन्ते हुए निंग्है राजी गे भागी मना ओंगोम। आ मलमुझना भागी राजी नू भागी मना ओंगोम। ई खतर प्रभु एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सपड़दम, इन्ना हरेक आलर निंग्है कत्थन मेंजकनर आर संगे हूँ नीन मना, ताकि आर भी निंगन स्वीकार नन्ते हुए आ मलमुझना राजिन एम ओर्माम ख़क्खा ओंगोम। ई खातिर एम निंग्है ख़ेक्खा नू सपड़ते हुए बिनती यीशुस की नामे ती नेदम, मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू गरनर चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिदस नेकअन। आमीन।